शिव गुरु के चरणों में प्रणाम, मैया भवानी के चरणों में प्रणाम। मेरा प्रणाम स्वीकार हो। स्वर्गीय हरिंद्रानंद साहब जी के चरणों में प्रणाम, मेरा प्रणाम स्वीकार हो। शक्ति स्वरूपा नीलम दीदी के चरणों में प्रणाम, मेरा प्रणाम स्वीकार हो। धरती स्थल पर बैठल वानी धरती मैया को भी प्रणाम, हमार प्रणाम स्वीकार करब धरती मैया। सत्यम शिवम सुंदरम चैनल के गुरु बहिना लोग देखा तनी जा, आप सबको भी हमार प्रणाम हो। हमार प्रणाम स्वीकार करब जा गुरु बहिना लोग। और हमार चर्चा के शेयर लाइक जरूर करब जा गुरु बहिना लोग। त्रुटि के भी बताइब जा, हम सुधारे के कोशिश करब। हम श्री गुरु का माध्यम से हम 3 सूत्र का हम चर्चा कुछ बतावल चाहतनी। चर्चा कि का चर्चा में रहस्य बा। पहला में दया मांगे के बाद, दूसरा में चर्चा करे के बाद, तीसरा में नमः शिवाय से प्रणाम करे के बाद। ये गुरु बहिना लोग दया मन ही मन मांगे के बाद, दया मांगला से हमनी का कल्याण होई। जौना रूप में बानी जा वो रूप में हमनी के दया मांग सकीले जा। कोई रुकावट बंदिश जो नहीं हवे, सब तरह से गुरु जी हमारे दया को स्वीकार करेंगे और कर रहे हैं। दूसरा चर्चा करे के बाद, चर्चा जितना गुरु जी का हमनी का बखान करे के बात बतियाए के, उतना हमनी के गुरु जी अपना ओर आकर्षित करी हाँ। और हमनी का दूर दिन दुखी करम दुख कुल रोग आरोग्य कुल हर ली हाँ गुरु जी। हमार निका बिगड़ल काम बना दे हाँ गुरु जी। यही में चर्चा का बखान कि हम लोग चर्चा बहुत करें, चर्चा ही अनिवार्य है। तीसरा में नमः शिवाय से प्रणाम करे के बाद, प्रणाम नमः शिवाय से माला द्वारा प्रणाम कैला से हमनी का कर्म फल पास होई। बिगड़ल बनल काम बन जाई। पूर्व जन्म के जौन कर्म फल का के उ कट के पास हो जाई। शिव गुरु अपन कैची द्वारा काट के सब पास कर दी हाँ, नया ना होके पाई। ये मतलब नमः शिवाय माला द्वारा कैला से मिले के बा फल। हम लोग नमः शिवाय नमन करे के न भुलाइन जा। एगो चर्चा देहल चाहतनी, एगो चर्चा देहल चाहतनी जौन की सुनी जा। जैसन जैसा हम लोग का करेंगे वैसा ही पाएंगे। एक चर्चा है कि गुरु जी दुखियों पर, दरिद्रों पर, पागलों पर, चन्हाकों पर, सब पर दया करते हैं गुरु जी। आए जे चर्चा के सुनी जा, एक रहस्य जानी जा। चर्चा में का रहस्य बा, गुरु जी कैसे खुश होतनी, कौना माध्यम से। एक समय का बात रहे, एगो पंडित जी रहना, पंडिताइन रहली, उनकर एगो लड़का रहना। लड़का के पोस पाल के पंडित जी भी शादी ब्याह कैना। पंडिताइन पूजा पाठ में बहुत मतलब भक्त रहली पूजा पाठ करे में। और उनकर पतोह जौन अइली उ पूजा पाठ में तनको का मन ना लागे, बस खा बनाव में रहली। बहुत खाए में आतुर रहली। और सब पंडिताइन के लागे न कि हमार पतोह पागल बिया, भगवान का नाम तनको नहीं खिलेते। आई पंडिताइन उनकर सास बहुत पूजा पाठ में खुश रहा, पूजा पाठ करे में तलीन रहा। एक दिन का भइल कि सब लोग टोला मोहल्ला का गंगा जी जा नहाए, नहान करे। तो सब लोग टोला में कहे कि तू तो जाते वालू रोज गंगा जी नहाए, अपना पतोह के काहे न लेके पतोहियों के नहवा देलू। गंगा जी का नहाइल बड़ा बढ़िया काम है, मोक्ष धर्म मिलेला, प्राप्ति होला। कहली कि हमें पतो तो पागल बाली, हाँ पतो नहाए जाए लायक नहीं चाहिए, इतना बात ले जाके नहवा दे जा, हम न ले जाइबू पगली के। सुबह भइल तो कहली कि तो के चले के बा गंगा जी नहाए पतोहा। कहली पतोहा कि हम तो जाइब नहाए, लेकिन
हमार भूख बर्दाश्त ना होला, हमार भूख लागी त का करब। ए सासू जी हम तो बस खाना खाए के हाल जननी, खाए के बस हाल जानला, पूजा पाठ में तो हाँ मन ना लगेला ये सासू जी। सब चल गईली, पतो कहली कि ठीक बा चले के बा सवेरे, सब लोग कहता। सवेर भइला भइल तब सोचली उनकर पतो किस ई तो सास हमार बाली, तब खा पी उ तब पूजा करे में बाली। चारों दिन रह दी उपास तो इनकरा ना बुझाला, खाली पूजा पाठ करेली, खैला का हाल ना जानेली। हमसे कैसे रह जाई, हम का करी, कोनो अकिल रास्ता ढूंढे के पड़ी हमरा के। उनकर पतो कहली, सोचली कि अब का करी, कौन अकिल बा। चला अपन साड़ी कपड़ा कुल झोरा में बंधली और वही में शेर भर सीधा आटा बांध लेली। आकि केनियो से मतलब अकिल लगी ना, पूजा पाठ कर ले तो हम अकिल लगा के अपन लिट्टी से के खा ले, हमार भूख मिट जाई। सास पूजा पाठ कर ली, हमहू नहाऊ ले। अब दोनों जाने पतो अपन टाइम चल रहे गंगा जी नहाए। गंगा जी नहा वहा के सास जवन बाली तवन पूजा पाठ करे लगली। आ जवन पतो बाली उ अपन अपन तलाश में पड़ गई कि केने हम ये भौरी के सेक के आ खा ले लिट्टी बना के। केने जगह लौकता ऐसा ही गंगा जी का घाट पर। चारों ओर नजर दौड़ौली लेकिन उनके कतों बुझात न रहे। एक जगह देखली तो जो शमशान रहे, मुर्दा जलावल जात रहे, वही जे गईली। एने इनकर सास पूजा पाठ करत रहली गंगा माई का। आऊ गईली ओने तो शमशान में मुर्दा जरत रहे वो घाट पर। वही घाट पर गईली या पट से पिसान के सनली आटा के, सान के आ लिट्टी से कली वही मुर्दा पर जरत चिता पर सेक के फट से उठा के लेके चली आई। अब सोचली मन में कि अब एक कहाँ हम खाई, केना जगह पर सास तो पूजा पाठ करत ली अपन। तो सोचली कि केने, तो फिर नजर दौड़ौली केने जाई। तो फिर वही गंगा जी का घाट से कुछ दूरी पर हट के महादेव का मंदिर रहे, शंकर जी का। वही मंदिर में गईली, सब पूजा पाठ करत रहे। फिर घुसली मंदिर में तो कहली कि तो सबसे से पूजा पाठ करके निकल आइल। कतहूँ आड़ जगह नहीं के, इहे सुनसान जगह बा आकि हमें में खा ले। मंदिर में घुस गईली तो भीतर गईली तो देखा तली कि फूलहा कटोरा में घी भर के धैल बा। गणेश जी का आगे दिया बत्ती कइल बा, जोत जरता। अपन गणेश जी की है कुल सरिया के मतलब धैल बा भोग लगा के। कहली कि अच्छा इहे बढ़िया मौका बा सुनहरा हमके खाए खातिर, केहू हइयो नइखे, सब पूजा पाठ करके चल गइल बा, दोपहरिया भइले बा। हम यही में खा ले तनी। बस का काम कैली आकि लिट्टी निकल ली, गणेश जी का कटोरा में घी भर रहे, जोत जोत के हटा देली, बाती हटा देली। और वही फुलहा कटोरा में लिट्टी डाल के सान के आ फट से खैली। आ खा के आ मंदिर का बाहर निकल अली, अपन चल गईली घरे। एने सास खोजत अली आकि हमार बहू कहाँ वाली, बहू कहाँ वाली। भाई उनकर मन में डर होल कि पतोहिया हमार हेरा गइल पगली। यही से कहत रहनी है ना कि पगली के ना ले आ जाए। अभी तो हमके डलस फेर में, हम का बताई। और पगली खा पी के ससुर ले आगे चल गई पगली। घरे चल गई वाली। फिर सास जी घरे गईली, पतो हो गईली। ओकर सवेर भइला, राजा साहेब आइना वो मंदिर के परिसर जे पूजा पाठ करत रहे उ आइल। तो देखा था कि कटोरा में घी बाती कुछ ना, जोत जरता वो भी पता नहीं खे जोत केने कुल हट गइल बा, कटोरा में का घी खत्म हो गइल बा। गणेश भगवान जौन बा न दुखित होके उ नाकी पर अपन दोनों हाथ चढ़ा के बैठल बा न। महादेव जी सब लीला देखतनी और मुस्कियातनी
कि महादेव जी त अपना भक्तों पर जे ना करेला पूजा पाठ ओकरो पर आ जे ना करेला पूजा पाठ ओकरो पर सब पर दया बरसावे ना भगवान भोलेनाथ। ऐसन हमार गुरु जी बाना, देव में देव महादेव बाना, दानियों के दानी देने वाला महादानी महादेव है, कालों के काल काटे वाला वही महाकाल है। कोई महाकाल से पूजेला, कोई महादेव कह के पूजेला उनके, आ केहू योगेश्वर महादेव, महाकाल महादेव, कई रूप से उ महादेव के लोग पूजेला अपना श्रद्धा भक्ति सहित। जौना में उन शिष्य व गुरु बहिना लोग के संतोष शांति मिले वही रूप में भगवान के पूजेला। वो तो रोम रोम में विराजत बाना भगवान, सबका मन में बाना समाहित हमार गुरु महादेव जी। अब राजा साहेब ई बात के देख के, इनके देख के गणेश जी के मंदिर का कुल देख के बाहरी हल्ला कहना, समाज बटुराइल आ सब समाज लोग के सामने कहना कि राजा साहेब ढिढोरा पिटा जाओ ए गांव में। के गणेश जी का आगे क फुलहा कटोरा में भरल घी रल ह, बाती जोत जरावल रल ह, आई के खा ले हल ओके पता लगावल जाए, उहे आदमी आके गणेश जी के मनाई। ऐसे तो सब लोग पारा पारी से बारी बारी से गणेश जी के मनावे के कोशिश करें कि गणेश जी खुश हो जा, ना कि परले हाथ हटा द दोनों, तबे गणेश जी खुश हुई हैं। सब ए गुरु बहना लोग, सब गांव का आदमी सब बारी बारी से अमीर गरीब राजा रंग फकीर सब लोग गणेश जी के मनावे खातिर बारी बारी से एक एक दिन करके गणेश जी के मनावे आ गई। लेकिन गणेश भगवान भोले बाबा का पुत्र गणेश जी नहीं मनना, उ क्रोधिते रहना, ना कि परले हाथ नहीं हटौले माना, सब हार गई। तो राजा साहेब कहना, गांव वाला सब कहल कि देखी राजा साहेब सब कोई तो कोशिश कर हल गणेश के मनावे के गणेश जी के, लेकिन एगो पंडित जी का बहू वाली पतोह उहे उन नहीं खियाइल वो मंदिर में, न तो उनकर सास हो सब केहू छूटल नहीं खे। हो सके तो उनकर बहू के बोला देहल जाओ पतोहो के। राजा साहब कहना कि ठीक बा जा घरे हम जातनी, कह दिया कि पंडिताइन अपना पतोह के भेज द मंदिर में, तो हर पतोह बस बाकी वाली सब कोई मना ले बा। लेकिन गणेश भगवान नहीं खा मानल, न हाथ उतरले बाना नाके पर से उनका पर गणेश भगवान तो खुश बाना। फिर का भइल गुरु बहिना लोग, आकि फिर पतोह के कहे लगली जा कि ये पंडिताइन तुम अपना पतोह के भेज द, सब ये गांव के लोग हार गइल बा, अब तो हर पतोह का पारी कहीं पतोह बस बचल वाली तो हरे भेज द। पतोह के सवेर भइला पंडिताइन कहली पागली से का होई, इतना गुड़ विद्वान लोग साधु संत राजा रंग फकीर सब गइल मंदिर में, आ सब केहू से ना गणेश भगवान मनना, तो हमार पतोह से का होई, पगली से लिया जा जाओ गुरु बहिना लोग, देखा जा कोशिश करके ये पगली के लिया जा। सवेर भैला कुछ शिष्या मिल के पगली के लेके गइल पंडिताइन के पतोह के मंदिर में। पंडिताइन के पतोह जब मंदिर के पास में गईली तो कहली कि सब गुरु भैया बहिना लोग केहू हमारा संगे ना जाई मंदिर के भीतर, हम अकेले जाई मंदिर के भीतर, केहू हमारा साथे ना जाए के चाही। सब लोग बाहरी खड़ा रहे। आ पगली मंदिर के भीतर गईली, एगो डंडा ले लेली हाथ का, आ गईली घुस गईली, कहतली गणेश जी के यहाँ जाके आकि शंकर जी भगवान मुस्कियात रहना, मने मने मुस्कियात रहना कि ऐसन हमार भक्त सीधा साधा, ऐसन हमार भक्त सीधा साधा ना मिली। फिर गणेश जी के पास में गईली उ पगली,
तो कहली गणेश जी के कि रोज रोज तू खाता ला फुलहा कटोरा में घी आज एक दिन हम खा लेनी हाँ तो तू नाकी पर हाथ चढ़ा लेला ह। गुरु बहिना लोग जब इतना वचन जब कहली कि अब जल्दी नकिया पर से हाथ हटाव न तो 2 डंडा मारू देव। जल्दी नाक पर से हाथ हटाई। इधर उधर आदमी छिप के देखत रहे कि ई पगली का करतली, मंदिर में जातली तो कैसे का करत या पगली। उ इतना वचन कहली गणेश जी नाक पर से हाथ हटा लेहन मुस्कियाए लगन गणेश जी। फिर मंदिर से निकलली तो दरवाजा पर राजा साहेब ठड़ा रहन। कहन कि ई पगली के हम आधा राजपाट दे देब। जयकारा सब बोले लागल है गणेश भगवान की जय, हर हर महादेव की जय। जयकारा बोलते हुए राजा साहेब सब वो गांव का लोग जयकारा बोलते हुए सब अपना अपना घरे आइल। राजा साहेब राजपाट दिहना वो पगली के। ये गुरु बहिना लोग जैसे ही पगली का पर भगवान गणेश भगवान महादेव जी प्रसन्न भइना, वैसे महादेव जी गणेश भगवान सबकर दुख हर, सबकरा पर प्रसन्न होखा। गुरु बहिना लोग दुख दरिद्र दूर करा प्रसन्न हो जा। बोलिए गुरु बहिना लोग हर हर महादेव, कमेंट में बोलिएगा गुरु बहिना लोग हर हर महादेव की जय। सिर्फ